बलमुआ लाहे से झटका मारो अभी लइका पानी हो। ये भौजी देखला के बाद केहू तो इहे सोची कि आधा दर्जन लड़का के तू माई बाड़ू और कहत तारू ए राजा धीरे से झटका मारी अभी लड़का बाड़ी हो। तो कहत है कि पूरा जवाब के तू देख ले लोबू। तो ऐसा चाटा तारेंगे लगा तारेंगे कि साफ बोका बोकर के चाटेला पीछे से वैसे चाटा तारे के भैयो रे भौजी के चाट चाट के उजला से कोरिया के देवे के बा। पतिया नतिया पटना बा। ये भौजी कथी कहता है फिर से नहीं बोलता। पतिया नतिया पटना बा। हाँ तो देखा भाई लोग भौजी के दोस्त ना है कलजू के दोस्त देखो का कहता है बढ़िया नतिया पटना बा। सुनी भाई लोग भौजी हमार लड़ चटना बा। तो सुनी भाई लोग भौजी हमार लड़ चटना बा। ये भौजी सीधे बोल देवरा हमार गिजाल चटना बा का वही बेर से कहले बारू के ढोई चटना बा सीधे कहना गिजाल चटना बा। घटना बा न तो भौजी देवरा से काम नहीं चलो तो जा बाहरों में घटना घटा लो गाँव भर से गाड़ मरवाला काहे कि देवरा तो खाली ढोई चटनी बा। के रखो जने लइकन से ढोरी तो कहे ना तका भौजी लौटे घूमस कि ढोरी के साथे साथे उनका गाड़ पीछा सब लोग को। ना हो भौजी बर्तिया बदतमीज नहीं खे ढोरी से एक भी तो ऊपर से दलकबू तो लोग देखिए तक तारा पूजा करी देखते देखते ऐसा लोग दोनों अमत के लोग भाग जा बढ़िया लोग। बुना होता बारे दस करे जा आवो ननिया हो। ए भाई लोग अब तुम्हें बताओ ये सरवा कितना नियर आई पास में बताओ सा और नियर बड़ा बतावा तू अब क्या घुस जा बुझाता सरवा के ऊपर से सब कुछ मल झड़ गइल बा। ये भौजी भैया के देखे उनका देखता रही एक सिलेंडर के बारे अगर तो सारा बोल्ट जो देखी ऐसा ना होकर देखते देखते उनका दांत लग जाए और दांत खराब खतरा कुछ और करके पड़े। भाई लोग तो बतावा लोगन पलका रात में पलंग टूटे लगे कुछ और टूटेला ये भौजी देखा तरह गाड़ घुमा घुमा के कहता रही समझ आओ तो बा क्या गाड़ टूटल बा कि पीछा टूटल बा इनका जो अच्छी टूटल होकस भौजी के तमाजाल बा खूब देखे में लगा था।